अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिटवार बाला मौजू भिट्टी बाज़ी ईद जे पुर मुसरत खुशीअ जे मौक़े ते 2 अखरनि ते चिटा भिट्टी 1000 रुपया बैट। हिन ईद जे ख़ुशियुनि वारनि लम्हनि में कंहिंखे ॻोल्हियां, हिन ईद जे ख़ुशियुनि वारनि लम्हनि में कंहिंखे ॻोल्हियां, तुंहिंजी यादि ईंदी मिलण लाइ तोखे किथे ॻोल्हियां। तोखे त पंहिंजा मिलिया आहिनि ईद जे ख़ुशियुनि में, पंहिंजा ई त मिलंदा आहिनि ईद ते किथे ॻोल्हियां। अलफ नून इनकार बि करे थो, इकरार बि करे थो, वफ़ा बि करे थो, बेवफ़ाऊं बि करे थो। ईद जे पुर मुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते त आओ आऊं अकेलाईअ में सोचींदो आहियां, हिनखे अखियुनि सां ॾिसंदो आहियां। जीअं कंहिं शहर में मुंहिंजो बि घर हो, हर कंहिंखां घर जो रस्तो पुछंदो आहियां। अलफ नून अंदर में त ॾिस तार तार आहियां, अंदर में त ॾिस तार तार आऊं आहियां। मशहूरु थी वियो आहे जहां में मुंहिंजो मिज़ाज। अलफ जीम अजनबी जहिड़ो सियाणे बि कोन थो, अजनबी जहिड़ो सुञाणे बि कोन थो। सुञालिया भीगन वटि त ईद कॾहिं। हे नून हिन जे अखियुनि मां वहशत जी तासीर खणी आयो आहियां, आऊं जागी रहण जी तदबीर खणी आयो आहियां। अलफ नून उन जे नाले जो बिठो भरम रखियो, जहिड़ो तूं हे अहिड़ियूं ई कयूं भलायूं, अहिड़ियूं ई कई भलायूं। वाह नून वहिंवार जो को तमामु भलो आहीं, चवण सां फुर्तीअ सां अहिड़ो कमु कई जहिड़ो जंवर। वाह रे विरह लही वञनि कुझु हल्का थियूं, कुझु संज थियनि हलण जहिड़ा थियूं। अहिड़ा के ॿोल ॿुधजनि ॿ 4 घड़ियूं ख़ुशि गुज़ारजनि। जीम नून जिन जा अहिड़ा कम थियनि था, भला भाग उन्हनि इंसाननि जा जेके अहिड़ियूं ख़ुशियूं दुनिया में ई ॾिसनि था। ख़ुशहाली पछाड़ी बि उन्हनि जी भली हूंदी। दाल ये देर सवेर ठक शाम खां ढके छॾींदो आहे, कोट मिठू अहिड़ो बि घर में हूंदो आहे। हे ये हीउ मुंहिंजे ख़्यालनि जी तइमीर त न आहे, ख़्वाबनि मुंहिंजनि खे ॾिस हीअ तइबीर त न आहे। हे ये तुंहिंजो ख़्यालु हीअ मुंहिंजे ख़्यालनि जी तइबीर त न आहे, ख़्वाबनि मुंहिंजनि खे ॾिस हीअ तइबीर त न आहे। तुंहिंजो ख़्यालु, तुंहिंजो तसवर, तुंहिंजी यादि, अखियुनि में कंहिं ॿिए जी तस्वीर त न आहे। हे ये हिकर लही वहम वञनि यकीन थी पवनि, पंहिंजी मर्ज़ीअ सां बि कुझु करियूं, रुगो आसरा उमेदूं मिलनि था, अञा बि के अहिड़ा आहिनि। हे नून हिननि खे तो बख़्शिया बंगुला, तुंहिंजो शान जल जलालहू, असीं बेटा आहियूं असांखे बि उमेद आहे। हे ये हुयुनि टकड़ घणी ॻाल्हियूं हुयूं गुज जूं, हू उते ई तरसिया मूं कई हलण जी भाए मोटे हुजां। अलफ नून अन अर्ज़ा थियनि मींहं पवनि, खैरी पवनि मींहं पवनि, पहिरीं खां वध हुजनि मींहं पवनि, मिठू हमेशह ख़ुशि रहनि मींहं पवनि। वाह नून वंझ वठी चयाई जेकी थो ॾिसिजे ॾींहं जो, राति जो बो ई थो ॾिसण में अचे। ये चयाई कॾहिं कॾहिं ख़ुशीअ में ईद जे ॻोढ़ा बि वेही पवंदा आहिनि जहिड़ी बरसाति जे। जी मुए